रौरे मन का कर लेकिन यहाँ जुलूस निकला है। बागान खोले कर तो बात चलो था, लेकिन काले नहीं खुला था, के बारे में कोनो बताई सकबा तुइन? कंपनी चाहिए, अच्छा वाला कंपनी। आ तुइन जे कच्चा बताई तोरा ला उकर तुइन के हैजरा कितना रुपया देवे ना? तो जे बागान में पतई तोड़वाए ना, वो मन पतई कितना करके बेचेन का तुहिन उके तुहिन के मालूम है? कितना दिन से बागान बंद है? 9 से 10। जे बार से बंद लगते है बार से मन कच्चा पतई तोड़वा था नहीं। से ऐसा झगड़ा लेके कोनो फायदा है? हमें जनता जनता एक नहीं हुआ तो बागान खोली और दूसरा कंपनी आई और हम इनसे बात नहीं हुई, जनता से बात नहीं हुई और भूख के बीच में बांध कर झगड़ा करे का करबा बोलो करे सकबा। अगर हमें सवाल जवाब कहे कि अगर कंपनी ढुकी बोले तो हमें कोनो कहे, हमें कोनो कहे सकत। जय हिंद जय बगानिया। मैं विकास हो रहा हूँ मुजनई चाय बगान से। आज मैं मौजूद हूँ हमारे मादरीहाट ब्लॉक कर बंदापानी चाय बागान में। जैसे कि रोरे मैंने खान देखे के लिए पारो थी जे बंदापानी के बहुत सारा चाय निवासी मनहन मजदूर मनहन आज यहाँ एक हुई कुछ समस्या लेके। तो आज हमें खान यहाँ कर जे चाय निवासी मनहन चाय मजदूर मनहन वही मन से ही जाने चाहो जे इमन आज का विषय लेके इतना जमा हुई है। तो हमें खान जाने चाहो जे दीदी से जे दीदी रोरे हमें के बताओ जे आज का चलते आज यहाँ जमा हुई। हमने हमने कर बंदापानी चाय बागान 2013 से लेकर 2022 तक बागान बंद है। जे जब बागान बंद होला तो हमने जितना मेहनत करके हमने खाए के नहीं खाए के बागान के काट के बागान के कलम काट के बचाए के रखी नहीं और आज रखी फिर भी इतना दिन हमने कष्टो कर ली। हमन के बहुत तकलीफ हुआ थे। हमने एखन पतई बेचत हैं जे हमनी के 130 रुपया हजरा दी के पतई बेचत हैं और हमनी के तो उकर में प्रॉफिट ना कहीं, हमनी के उकर में घाटा भी नहीं चला थे। जे हमनी छुआ पुता का पढ़ुआ कि हमनी उकर से खर्चा खा कि घर चलाब कि हमनी के दवाई बीरो करब बीमारी आदमी की। जे एखन हमनी के बागान खुला रहता खोले हमनी के बागान अस्पताल खुला रहता, बागान अस्पताल खुला रहता खोले का होता छोटा मोटा बीमारी हमनी यहाँ ठीक कर सकती। और आज हमनी के बागान के प्रस्तुति का है जे बागान अस्पताल नहीं खुला हुए के कारण हमनी के यहाँ कितना आदमी मर भी जाते। जे एखन एम्बुलेंस नखे, एम्बुलेंस लेकिन हमें जगन पैसा नखे जे हमें उनके बीरपड़ा अस्पताल लेके जा। अगर पैसा है भी बोले यहाँ ऐसे न अवस्था है कि नदी में पुल नखे, जब नदी भर जाएला होले नदी में गाड़ी पार नहीं होएला, जब सीरियस पेशेंट रही होले हुआ गाड़ी पुगते पुगते आज पेशेंट मुड़ जाए। तो ये हमन के कितना तकलीफ हुआ थे। और छुआ पुता कर छुआ मन के स्कूल जाके ले जब हमने 130 रुपया में कमा हमने के छुआ मन के 40 60 70 रुपया हाथी भाड़ा लगा थे, गाड़ी भाड़ा 80 रुपया भाड़ा लगा थे। 80 रुपया भाड़ा हमें उके दो पहले हमें कितना बचा दिन कर दिन हमें छुआ मन के 80 रुपया भाड़ा देवे लगा थे। भाड़ा देवा फले हमें के कितना बचत और हमें का खा। तो एखन बागान खुला रही बोले हमनी के जे स्कूल बस मिली, जे स्कूल बस में छुआ मन आराम से जा सक पाए। एखन छुआ मन साइकिल मार के भी जान होले एकदम थक के थक के लुटपाट हो जावे, बीमारी हो जाता है छुआ मन। कितना असुविधा हुआ थे हमनी के खाए पिए से लेकर छुआ पुता कर पढ़ाई बीमारी से लेकर हर चीज में तकलीफ हुआ थे। तो शहर लिख के हमें ना गाँव के जितना भी चाय बंदापानी चाय बागान के चाय श्रमिक मन एकता हुई के सरकार से विनती कराथिन कि निवेदन कराथिन हमें कि जल्दी से जल्दी बागान के खोल दो।